सहनामवतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै। ॐ शान्ति शान्ति शान्तिः। हरिश्री गणपते नमः। अविघ्नमस्तु श्री गुरवे नमः। श्री सरस्वत्यै नमो नमः। ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। हरिः ॐ। ॐ श्री महादेव्यै नमः। ॐ श्री ललिताम्बिकायै नमो नमः। ॐ अस्य श्रीललिता सहस्रनाम स्तोत्र महामन्त्रस्य वशिन्यादिवाग्देवताविषयः अनिष्टुप् छन्दः। श्रीललिता परमेश्वरी देवता श्रीमद्वाग्भवगूढेति बीजं मध्यगूढेति शक्तिः शक्तिगूढेति कीलकं मूलप्रकृति ध्यानं। श्रीललिता महात्रिपुरसुन्दरी प्रसाद सिद्धिद्वारा सकल चिन्तित फलवाप्त्यर्थे जपे विनियोगः। सिन्दूरारुण विग्रहां त्रिनयनां माणिक्यमौलिस्फुरं तारानायकशेखरां स्मितमुखीं आभीनवक्षोरुहां पाणिभ्यामणिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतीं सौम्यां रत्नखडस्थरक्तचरणां ध्यायेत् परामम्बिकां। ध्यायेत् पद्मासनस्थां विकसितवदनां पद्मपत्रायदाक्षीं हेमां पीतवस्त्रां करकलितलसं हेमपद्मां वराङ्गीं संवालङ्कारयुक्तां सतताभयदां भक्तनम्रां भवानीं श्रीविद्यां शान्तमूर्तिं सकलसुरनुदां सर्वसम्पत्प्रदात्रीं सकुङ्कुमविलेपनां मणिकचुम्बिकस्तूरिकां समन्दहसितेक्षणां सचरचापपाशाङ्कुशाम् अशेषजनमोहिनीम् अरुणमाल्यभूषाम्बरां जपाकुसुमभासुरां जपविधौ स्मरेदम्बिकाम् अरुणां करुणातरङ्गिताक्षीं धृतपाशाङ्कुशपुष्पबाणचापां मणिमादिभिरावृतां मयूखे अहमित्येव विभावये भवानी। ॐ श्री महादेवी नमः।